साले थोड़ा देर बाद दूहूं कहात त समझ नहीं आथे जी, छुट्टा बरोबर करत हस। 1 घंटा तो होगे मांगत मांगत। खेत नइ निपोरे ला, बड़ कंझट करत हे। सही बात हे। चल बे जाओ ती। बे, आधा रात के गली में तमाशा करा, चलो बे सूतो। चल बे घर। तोर सेती कार्टून देखे नहीं सके। कुछ नहीं। या, लाइन गोल होगे का रे? नागेश, कति भाग गेस भाई? काय मैं एती हंव? अरे, बिजली वाला मन गर्मी घनी इसनेच करथे रे। ते कति हस? अरे, मैं तेती हंव, ये दे देख, ये दे। जाबे सरकी लानबे, छत म सुतबो। हाँ। खुला आसमान के नीचे सोए के मजा ही अलग होथे, नहीं? काय बाजथे बे? काय बाजी? बजरंग बली के नाम ले चुस। काय? जो डोराही ओकर माँ किरिया हे। हैं? हाथ थारी बहन। ये! अबे भैया। हाँ। काली रायपुर गे हंव, एकदम बेकार लगिस भाई। काय हो गिस त रे? अजी, हमन ऑटो में बैठे रहेन। ओमे दू झन माईलोगिन भी बैठे रहिसे। तहन हमन सिग्नल में रुकेन, त साले ओती ले एक झन ऑटो वाला अस बकान बकिस, मोला शरम लाग। अभी तो मैं बोलता हूँ बे, हमर गांव भले साधन कम हे, कमाई के ऑप्शन कम हे, भले तो रोजी पानी कम रहय, लेकिन एकदम प्रेम व्यवहार से रहिथन हमन। देख, वो नहावत ते वाला, देख, कतका प्रेम से नहावत हे। सही कहत हस। चल भैया, घर जाबो। बदरा ढोरा का बे भैया, लालच में कुकरी ल फूल दबा दे। तैं ह बे, चट्टा टाइप से दुनों लेग पीस ला दबा दे, तब तो मैं नहीं कहे हंव। रुक, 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 रुक। भाई, अतना अंधियार में भूत परेत होही, मोला डर लागथे। पूरा फट्टू आदमी अस बे तैं ह। आज के समय में घलो भूत परेत ऊपर यकीन करथस। चल बे चुपचाप। अरे नागेश, बताओ। संझा कन के बे मैं लींबू अउ मिर्चा ल खूंदे हंव ना, ततका बेर के कइसे ते एकदम अलकरहा से लागत बे मोला। भैया। हैं? पीछे देख ना। अबे काय कहत हस, जोर से बोल ना। पीछे। पीछे? मोर आगे में काबर बैठे? सारा तोर आगे कोन हे? जय हनुमान ज्ञान गुण सागर जी। अबे नागू कुछ कर ले। तीर में अबे मोर आगे फेंक के मार दूं तोर मौसी के। ये क्या हो गया? गजब। ये छत्तीसगढ़ पूरा बर्बाद हो गया यार। जे राज्य के मुख्यमंत्री कोंदा हे, वो राज्य बर्बाद तो होना हे गा। देखो रे लइका हो, बने पढ़ो लिखो, तुही मन भविष्य हो, तुही मन ह छत्तीसगढ़ ला उबार सकत हो। त चाचा, छत्तीसगढ़ ला उबारे बर पढ़े लागही, अउ अभी के सरकार ह तो स्कूल ला बंद करके वो ह साथ साथ भट्ठी खोल देवत हे। कइसे जी? अभी देख ना, का रे साले हा? टोकन नहीं काट पात रही सब, किसान मन धान ला कमाई दिए थे। अबे 10 बज गे, चलो भाई घर जाबो। बइठन निपोर, अभी जाके काय करहूं? चल निपोर, सही बात हे। चल भाई चल, चल, सुबह हमन ला दुकान खोलना हे, चल। हाँ भाई चलो। चल हमन चलथन खिलेश। सब झन तो घर चल दिन चाचा, हमन घर जाबो का? अबे भैया काय घेरी बेरी नाहकथे? काय नाहके? हमन तो नहीं सुनन कहीं। अंधियार में डर्राबे ना, तौ जी में डर समा जथे। अउ का बे, कहीं बाजिस होही, जबरन डर्रावत हस तें। माँ कसम, काय बात हे भैया? वहाँ दे। अरे, तुमन फोकट के डर्राथो यार। हमर जवानी में नहीं, मसान सन इसने लड़ई खेलों मैं। अरे, ठेंगा दिख जाए नहीं, अइसे पटकान पटकों नहीं रे, दलदली तरिया में फेंका जाए साल ठेंगा। इसने पटकान पटकों मैं। एरे गेरे भूत मन तो मोर सामने मुत मुता डारे रे ओमन ह। नहीं भाई, हमन कहीं नहीं सुनन, चल तें हमन ला घर छोड़ दे दादा, चल तें घर छोड़ दे, चल। बड़े पापा, मोला जल्दी लेगना। अरे तें शांत रह ना, मोर रहत ले तोर कोई बाल बांका नहीं कर सके तें हा। आय हरे रे भैया। कहाँ का आय रे? अबे टूके, अरे तो जिंदगी बाँचे। आज के बाद जिंदगी मोर रद्दा म कभू नहीं जाओं मैं हा। डर के मारे हागवा डरिस का चाचा? हाँ, मैं तो नहीं हागे रे भैया। हैं? तो कैसे बस आत हे रे भैया? का दिक्कत हे बे, नया दिन अंदर क्या? बस आत हे।